चल बईली ड्यूटी आईली बईली कोड़ी खाई डाकिले पलि आईली फास्ट ये डाकिला गोटे पिलाटा कहला जामु कोड़ी खाई कहला तापर ए पिलाटा डाकिला घर शोली झिकी झिकी धरी आईला माकुड़ा मुहा आउटे ए पिलाटा डाकिला देखो मुड़ा लुचे लुचे पलाऊँ बईली है शोली कहला झिकी झिकी धरी आईली गाड़ी धरी हईरा पोल डाके धरी आई देख एकला एकला खाई दूची दौड़ रे ये धरी खाऊची चल कोड़ी खाईदेला पर कहूँ नीली नीली बाला कहीं देखती सब जगह खाईदेले ये मरचुंड लुण मड़ाई खाऊची तू किसी खाइनु आउ रेड हेलानी आउ धरी धरी आउछंती देखो गाड़ी रे बसई चार चार जन धरी जाउची आगे पड़ जे धीर जा पड़ी जेली कहूँ जामु कोड़ी के डाके देले कहले भाई एडे एडे जामु कोड़ी एडे एडे जामु कोड़ी आज भी ये धोखा दे देला और ये धोखा दे ये पड़ दिन धोखा देइतला आज ये धोखा दे देला धोखा जामु कोड़ी निसा रे हम बण भितर पळेई केबे घंटा मारियो काली आकाश के धोखा दो आकाश के धोखा दे देला आज भी आकाश के जामु कोड़ी ना जामु कोड़ी ना बा सरी जाई हम ब्लॉक कर चुका हम जामु कोड़ी खाई नथिली ब्लॉक कर जामु कोड़ी ना बा किछि जामु कोड़ी खाइलो आउटे 10 दिन पर आइले हबो छुट जाई भाड़े भाड़े केबे दसरा बसी ए एबनु कोलानी मन इच्छा कोड़ी खाउन पिलाड दको 2 नंबर कोई स्पीड रे खाउन को रेस रे खाउन पिलाड कर दे देखनी मुड़े लाण 7,500 वीडियो करछ